काकी, बहुत हो गया है। जब किसे बात का नहीं बेरा हो ना, तो इतना फालतू नहीं बोलना चाहिए। अर के पीसा पीसा लगा राखी है, इसतै घणे रपिये, इसतै घणी धन दौलत का ठोकर मार राखी है इसने। और जब यो इसी गरीब वाली जिंदगी जीण लाग रहा है, और किसे दूसरी भाण की जरूरत ना है इसने। अगर इसकी भाण लोभ ना करती ना, तो इसका खुद का भाण है, पर ये जमीन जायदाद। पोंची वाला, पोंची ले लो भाई। ओ भाई, रुकिए। क्या क्या रुपए की ले रहा है ये? देख ले भाई, कई ढाल की, तेरे जो पसंद आओ। एक बार रख्या, ठाडा ठोक रख्या। मन्ने तो ज्ञान कोनी भाई इनका, मेरी माँ देखेगी, आ जाए एक बार घर का ना। भाई। हाँ। ये आ गया पोंची वाला, देख ले, तो देखने का। कम दे से भाई। देख ले ताई, ये रही, कौन सी है, पसंद कर ले एक बार। कक्का की से? ये 50 की छह है, कोई सी ले लो इनमें तो। महंगी दे से भाई। महंगी क्या होगी ताई, ये 12 से, मैं भी तो खरीद के ल्याऊँ। ना भाई। हाँ, हाँ, महंगी होगी, बुढ़ी होगी, मैं ले आऊंदी, ले आऊंदी। बाजार में इसते महंगी मिले से, ले ले। हम्बा, ना मैं कोन ल्यूँ ना, तू तो ठग से। ताई किसी बात कर रहा है? ना। एक बार ब्याह तो पाड़ लेके दे। ना भाई, मैं कोन ल्यूँ। महंगी लग गया ताई तने, तू बता दे क्या रुपये देगी? तू बता दे भाई, जच की मैं तेरो दे धर्म जा। जच की और क्या, तो 10 रुपये कम दे दी ताई। अच्छा, ठीक। सही है। ठीक। ठीक से, तो पैसे तो काट ताई, जब दूंगा। कै ली माँ ये? छह की। छह ले ही से। छह हाथ काम, 10-12 ले, दर्जन कर दे भाई। तो दर्जन को क्या करूँगी? वे ताऊ वाली छोरी भी सोनी आ रहा होंगी। अच्छा। ले फिर भाई, कौन सी लेनी बता? ये ठीक है। ये सारी ना ले भाई। अरे, देखो तो मुझे भाई। देख कर तू मेरे चोट मारा सवेरे सवेरे। ठीक से ताई। ये सही है। आजा। कम से कम पानी पुनी पी दिया रो किसे ना। ले, पानी लेने जाऊंगा। ले लिया। राखी ले लो। राखी ले लो। राखी ले बेबे। ना भाई, मेरा के काम राखिया का? या के बात कही बेबे, ये तो सबके काम की है। इन बातां का तो मन्ने बेरा है, पर सबका भाई भी तो होना चाहिए। अच्छा बेबे, चल कोई ना, गिलास पानी तो दे दे बेबे। आजा भाई, भीतर आजा। ले बेबे। और ल्याऊं भाई पानी? ना, ना, बस। भाई, चाय बना दूं तेरे खातर? चाय? ये बिक्री का टाइम था, फिर चाय पीने लग जा, फिर टाइम हो जाएगा। कोई बात ना भाई, एक कप बना ल्याऊं सूं। चल बना ले, तेरे इतना मन। ले भाई चा। ओए दुखी होई बेबे, तू भी खामखा। भाई के दुखी हूँ थी। और घर परिवार सब बढ़िया बेटा? हाँ भाई, सारे बढ़िया। भाई, कित का है तू? मिश्री का हूँ बेबे। अरे भाई, मिश्री का है तू? मैं भी रावळदे की हूँ। रावळदे की बेबे? ये तो जड़ में तू तो पड़ोस की लिकड़ी। हाँ बेबे, गेट पर तो कोनी पूछी मन्ने, ये तो पूछे सकूँ हूँ, वो पड़ोसी लिकड़े जमा। नू बता, भाई नाराज हो रहा है इधर? वो तो जिंदगी भर खातर नाराज हो गया। भाई तन्ने के बताऊं, भाई तो था मेरे, 15 साल का था, अर एक दिन नहर आ रही थी अर यार दोस्तां गेले चल्या गया। अर बाळक था, मानने तो हाथ कोनी, म्हारे तै बिना बताए चल्या गया। अर भाई नहर में बहुत घणा पाणी था, उड़े डूब के मर गया। अच्छा है बेबे, अरे घणी माड़ी होगी तेरे गेल्या। मैं तो बूझ के गलती कर दी, तेरा जीवन दुख पांदा होगा। राम राम जी। राम राम। कौन सा है यो? ये पोंची बेचण आला है माँ। फिर भीतर क्यां तै बाहर रख्या है, हैं? अर नू बता, तू के करेगी पोंचिया का? फांसी खा के मरेगी के? तेरा भाई तो सै कोनी। माँ, नू भी क्यां तै बोले है, भाई तो था ही मेरे, इब भगवान ने ले लिया, तो मेरा के कसूर है? ये चोचले मेरे आगे करके ना दिखावे, मन्ने सारा बेरा है तेरा। माँ, एक कप चाय तो प्याई है, अर ऊँ भी यो तो मेरा भाई है, मेरे पड़ोसी गाम का ही लिकड़ आया। भाई भुई ना है यो, देखिए, 50 पीसे का धागा है, 50 रुपया में देके जाएगा यो। इसने किसे तै मतलब कोनी, सिर्फ पीसा तै मतलब है। भीतर बाड़ के बैठा लेगी, के बेरा किमे ठा के ले गया तो? ठा के ले जाण में मैं चोर थोड़ी हूँ जी। तू तो रहण दे, टाइम इतना खराब आ रहा है आजकल, है ना, जामे ओड़े पे भरोसा कोनी होवे। तू तो फिर भी बेगाना सै। तो आप क्यों लड़ो जी, मैं जमा चले जाऊंगा। तन्ने के मतलब, मैं इसने चाहे किम्मे करूं। मेरे कारण लड़ो ना जी, थोड़ा ठीक लागे। भाई, चाह तो पी लेंदा। बस कोई ना बेबे, पी ली। प्याऊं के तन्ने भी, हैं? किमे घणी दयावान बन रही है तू तो, सबका लेखा देखा तू ए करेगी के? माँ, नू भी क्यां तै बोले है, गरीब आदमी है बेचारा, अपनी पोंची बेच के गुजारा करे है। अर एक चाह का एक कप तो प्याया था। तू मन्ने ना सिखा, जाके अपना काम कर ले भीतर। ठीक सै माँ। चाह का कप भगवान ने बिठा लेगी, तेरा नहीं के दिख जाता है। के बात है, कित ख्यालां में खो री है? क्यों हो गया? अरे किमे बात भी, रो क्यों है? के बात होगी? आप नू बताओ, भगवान ने मेरा भाई छीन लिया, इसमें मेरा के कसूर है? तो पागल, तने कुण के कहे है? कद किसने के कही तेरे ते? आज माँ ने मेरे ते इतनी सुनाई। एक भाई गली में पोंची बेचे था अर उसने मेरे ते नू कह दी, मन्ने पाणी प्या दे एक गिलास। मन्ने वो भीतर बुला के अर एक कप चाह प्या दी। माँ ने इतनी खरी खोटी सुनाई, नू बोली के इनके गले फांसी लगाओगी। आप नू बताओ, मैं के करूँ? कोई ना, रो ना, मेरी बात सुन पहले। तने बेरा ना माँ का, फिर इतना बुरा मान्या करे। तो सारी चीज बता रखी मन्ने, कोई बात कोनी, वो होनी थी। भगवान ने छीन लिया तेरा भाई, पर माँ ने समझनी चाहिए। माँ तो समझदार है ना। मेरे तो या समझ में ना आंदी, माँ भी तो एक औरत है, फिर भी तेरा दर्द ना समझती। आपने बेरा है, जिस दिन मेरा भाई खत्म होया था ना, मेरी दुनिया ही लुट गई थी। पर मैं उस सदमा ने धीरे धीरे भूलण की कोशिश करण लाग रही हूँ। पर माँ ने आज इतना कुछ कह के मेरा दोबारा सब कुछ ताजा कर दिया। कोई ना, माँ ने मैं समझाऊंगा। अर तने बेरा है देख, मैं कोई कमी नहीं छोड़ता, पर इस जगह मैं भी तो लाचार हूँ। नू कोनी मैं तने भाई लेके दे दूँ, पर कोई ना, आज माँ तै बात करूँगा मैं, ठीक है? रो ना, चुप हो जा, ठीक है ना? रोटी खा ली? ना खाई। तू बैठ, मैं रोटी घाल के ल्याऊँ, खावांगे दोनों, ठीक है? दूध तो भर गया चोखो, दो चार दिन में आओगा तो भी काम चा आगे। नलके आ रहे हैं। और दो तीन दिन में आए हैं। पी लो ठंडा पानी आ रहा है। पानी पी लूँ, तो भर लेने पहले। वो तो भरी जागी। तन्ने तो कहती भर जाएगा, बस उड़ै लेना पड़ा पानी। 10-10 दिन में पानी आवा। रोटी राटी बना ली के? हाँ, रोटी तो बना ली। कितने की बुनी हुई आज? आज ये सारी बात अड़े बुझ जाएगी। ले, मैं ले लूँगी बैग तो। आ जाओ। आज तो लत्ते भी नू के नू पड़े हैं, पानी के चक्कर में सारा काम रह गया। कितने की बुनी हुई बताई कोन्या, करके कोन्या एक किमे घणे कमा ल्याए। चेक काट के दूंगा ना इसमें, बोझ मत आए कोनी। जमा कर ली तेरे खाते में। कितने की बोनी हुई, तन्ने कोनी बेरा कितने की बोनी हुई आजकल? अरे 400 रुपये की बोनी हुई सै। फिर भी इब त्योहार नजदीक आ रहा है। 70-80 रुपये बचत किए होंगे सारे। किमे तो लोग ऑनलाइन खरीदने लगे, ऑनलाइन मारा ऑर्डर, मंगा ले अपना घर की। और आजकल बड़ी बड़ी दुकानां का सब ने बाजार में जाने का शौक है। भाई तो बात सब बाजार में जाके लिया हूँ, और नहीं तो किमे कोई सोना के दे आजकल गिफ्ट को, चांदी के दे है। हाँ, ये भी तो ढंगे चाल पड़े। या तो है ही, लोग यो सुख ना देखते, अगर जो सामान बाजार में धक्के खाण ते मिलेगा, वो घर बैठे ना मिलण लाग रहा है, तो वो ही खरीदां हम। सही कहा है या बात तो, इस बात में कोई कोनी सोचा। ठीक सै, और घणी तो लुगाई डूब रही है, आदमी तो फिर भी खरीद ले, लेकिन लुगाइयां लेना है सामान पोंची आला, बाजार में पहुंचेंगे, 100 की पोंची लाऊंगी, 100-200 के गोलगप्पे और अपना चाउमीन चूमीन खा के आऊंगी। इस बहाने चली जा बाजार में, कौन जान दे नहीं तो। ठीक कहो तम, लुगाइयां का काम में यो है, मैं ना मौके ढूंढती रहूँ, कद बाजार में चली जाऊँ, कद चली जाऊँ, पर जाण का टेम में ना लागता। हाँ, सच्चे है, एक बात बतानी भूल गया। ये अपने गाम के सारी छोरी मिली रावळ देगी। ले ले बेबे, पूछी नू ली भाई, मेरे तो भाई है कोनी, तो के करूँगी? फिर चाह प्याई जाए, पानी, खूब सेवा करी। मेरा बड़ा दुख होया है। नू दुख मनाए के हो था, आधे देश की छोरियां का भाई कोन्या। ए भाई बात सै। फिर भी थोड़ा दुख तो होया है, बेरा पाटा है। फिर उस हिसाब तै आदत पड़ जा उन रहण की। हाँ, राम जी वा घणी भुंडी कर दे, भाई दे भी दे अर फिर खोस भी ले, वे कित बड़े। वो एक काम तो हो गया उसके लिए। नहर में डूब के मर गया उसका भाई, 15-16 साल का। अच्छा। जब भी तो घणी दुख हुई थी बेचारी। उसकी सासू आ गई, के बोलण लगी, कौन बिठा रखा है, किसे ने भीतर बिठा लिया है, मुंह है। तो थमने के जाणा जरूरी था के, चा पाणी बिना? मन्ने के बेरा, अगली ने लिया जा भाई, भीतर बैठ जा। फिर भी उड़ा आधी घंटा खराब करया, आधे घंटा में और बेचो और 100-50 की। किसी का दुख भी सुनना चाहिए ना। हाँ, नू सारे देश का दुख सुनोगे ना, तो थारला दुख कौन सुनेगा फिर? आधी दुनिया दुखी है, बताओ, अपना काम करोगे, उनका दुख सुनोगे? अरे दुनिया के दुख ने छोड़ो और दुनिया की बातां छोड़ो। मन्ने के कही थी वो याद है ना? के? इब कहूँ भी के, रोज आके नू कह दो 70-80 रुपये बचे हैं, इतना की दिहाड़ी हुई है। के के प्रॉमिस करे थे रक्षाबंधन पे, यो ल्या के दूंगा, वो ल्या के दूंगा, इतना काम करूंगा। शर्म तो कोनी आंदी होगी? अपने सूटां की और उनकी पड़ी है, कंगन की, क्या की, चूड़ी चाड़ी क्या क्या की। नू तो देख ले, अपना घर भी चलाना। तो भी लुगाइयां के सौ ढाल के शौक हो हैं। मेरी तो फिर भी कोई डिमांड कोन्या, कोई छोटी मोटी चीज खातर कहूँ, उन खातर भी थम। तो ये भी 60-70 रुपये बचे हैं, इनमें क्या होगा? काम तो कोनी, बावली हो रही। तो कोई और काम देख ल्यो, के जरूरी है? फिर काम यो है करा, हाँ, सीजन पर, और क्या करा? पहले तो बढ़िया दिहाड़ी बन जा थी, ये भी आग लगी है। कोई टेंशन ना ले, अब ना मना करे, ठीक है, ले आ जाऊँ और जुड़ जाने दे दो पैसे। ना, किमे ना कहूँ मैं तो। और किस तरह का करे? तो के करूँ? नू तो नहीं, आज मैं आया था, क्या है, पानी पिया दूँ, चाय पिया दूँ, रोटी खुआ दूँ। रोटियां की बूझी होगी आते। बूझा तो पेट भर गया के? तो फिर पहले बतला तो लूँ 2-4 मिनट बैठ के, रोटी तो खानी है। हाँ, सही, आधा पेट तो बता तो भर जाए, फिर दो रोटी खानी पड़ेगी, काम चल जाए। ए भगवान। पर नू है, रोटी भी अपनी बेबे का ही खाया है, उसका रावळ दियाली का है। उसकी सासू आ गई ना, बेचारी परांठे खुआ दे यार। तो फोन आओ, किसका आओ? माल वाला होगा। रुपये दे दिए कि उनके रह रहे हैं? रह रहे हैं कि मैं उधार में ले रहा हूँ, किमे दे के आया था। कितने के रुपये उधारे छोड़ के आए हो? तू इतनी क्यों टेंशन ले रही है? टेंशन समझ नहीं है। टेंशन नू ले रही हूँ, 2 रुपये जुड़े हैं, वे त्योहार पर घर में काम में लोगे, उससे तो दोगे। पहले उन तो देंगे, जो बचत आओगी वो अपने घर में बरत लेंगे। ठीक सै। ठीक सै, लिया तो ठीक है, खा लिया। बेबे। हे भगवान, क्या हो गया? क्या बात होगी? क्या हो गया? हो गया के? फिर नू एकदम तै किस तरह और बेबे? इसा लाग्या जणू वा बेबे ना मिली थी, वा रावळ दियाली। बताऊँ था, जणू तो रक्षाबंधन है, दुखी हो रही है। और कोई पोंची बंध गया कोनी, जहर खा लिया। एकदम आँख खुल गई। हंसी आवै तन्नै यार, किसी है तुम? भगवान, मेरे तो एक बात ना समझ में आती, के सपना आया है? आज जे उससे मिले थे, आज जे उसके सपने लेण लाग गए। घर में राशन खत्म हो रहा, किराए वाला फोन पर फोन करे है, इन राखियां की उधार रह रही, उनके सपने तो ना आते थमने। अर बेरा है के सपने सच ना होया करे। मन्ने भी 3-4 दिन पहले सपना आया था, ज्यूकर थम आए हो और 4-5 हजार की बूणी करके आए हो, 3000 ल्याके मेरे हाथ में धर दिए, अगले ये बाजार में खर्च कर आए, बाकी का थम राशन लेण जा रहे हो। पर इसा तो है ही कोन्या। सो जाओ आराम तै, नींद पूरी कर लो। तन्नै भी मजाक के सिवा कुछ नहीं सूझता नहीं। और घबरा रहे हैं एकदम तै, किम्मे भी ठीक सै आ जाए सपने, फिर नू थोड़ी है कोई। वा थमने परेशान देख ली तो थमने लाग गया इसा। और जरूरी थोड़ी है उसका भाई भी मरया हो, के बेरा कै रक्षाबंधन काट दी उसने भाई बिना। बेशक काट दियो, फिर बाण भूल जाएगी के? भूलती तो कोन्या, पर इसे कदम भी ना ठाए जाते। ये तो भगवान की मर्जी थी। मैं तो सोचूं था नहीं, मन्ने के रहा सपना चल रहा है, मैं तो साला ना हकीकत में होने लग रहा सब, मैं जब एकदम आँख खुली मेरी। एक काम करियो, उस गांव में जाना है बंद कर दो और दूसरे गांव में बेच लियो ना, वा फेर दिखेगी शाम ने खड़ी। बस ये बात सही। और फेर आंधी उसके सपने लोगे थम। मैं जाऊंगा यार, रक्षाबंधन पर फिर पोंची बंधवा के आऊंगा। ना ना, कोई जरूरत कोनी। किसने कही है थारे तै और किसने सलाह दी है या? जाके पोंची बंधवाऊंगा, घर का खर्चा चालता कोनी। और पोंची बंधवाण तै किम्मे ना होता, नू भाई बन जाओगे ना तो सब किमे पुगाणा पड़ेगा, सारे फर्ज निभाणे पड़ेंगे आगे। कित्ते के करोगे? किमे बात कोनी, इतना खर्चा हो ना, थोड़ा और हो जाएगा। अर भगवान उसका नाम का भी देगा आपां नै किमे न किमे, ठीक सै? उसके नाम का भगवान उसके घर क्यां नै देगा, आपां नै क्यों देगा? आपां के लागां उसके? किसी बावली बात करण लाग रहे हो। अर भाण बेटी का लेणा देणा बूढ़ा ना होया करे, जिंदगी भर क्यूकर निभाओगे थम? ये बात, तू इतना दिमाग ना चलाया कर, ठीक सै? मेरी बात सुणो, कोई जरूरत कोनी। बस एक बार मिली थी ना, नू कोनी कोई 10-15 बार फेट ली वा थमने, अर घणी सुख दुख की बतळा ली थमने, समझ गए? 70 बार मिला तो के हो गया, मन की बात हो ये तो। हाँ, लागै थी वा घणी दुखी है बेचारी। नू तो 100 गामां में जाओ हो, अर सारे गामां में मिल जाएंगी इसी तो, जिनका भाई कोनी अर दुखी है। बात ना, सब पै बंधवा लूंगा मैं, मरूं कोनी। चाले हो गया आदमी तेरे आगे तो। चाले हो गए। मन्ने कह दी ना, कोई जरूरत कोनी तो कोनी, सो जाओ बस इब आराम तै। अर ना जाइए आज पाछे उस गाम में। फोन ना धर दे, आँख खराब हो जाएंगी। देख के चला। ईब चलाऊं थोड़ी बार, सवेरे लेके लिकड़ो हो। थोड़ी बार चलाओ। पूनम। हाँ माँ। के कर रहे हो रा? काम करूँ थी मैं। अक्षय कित है? वे तो बाहर जा रहे हैं। तो उसके धोरै फोन कर दे, तेरा मामा आवै मन्नै लेण, छोड़ आओगा वो। ठीक है माँ। कड़ै जाओ तुम? तन्नै बेरा कोनी, राखी का त्योहार है, साल भर का त्योहार सै यो, जाऊं तो गी ए। ठीक सै माँ, फिर शाम नै आ जियो। क्यों आ जाऊं शाम नै? अच्छा भला बेरा है, एक मेरा भाई प्लाट में रह है, एक शहर में रह है, दोनों के जाणा पड़े है, अर इतना टाइम सै कोनी मेरे धोरै। ठीक सै माँ। ठीक सै माँ, घणी ना बोल्या कर। इसने बता के भी जाओ और इसका कह्या भी मानो। जो मेरे मन में आओगा ना, मैं वो करूंगी। और रोटी बना दे जल्दी सी। पूरे दिन काम में लगी रहे, बैठ भी जाया कर किसी टाइम। बैठी ही थी थोड़ी देर पहले। मैं तो देखूं जब काम लागी पर कदे भी 2 मिनट ना बैठे। ना ही साथ किमे कोनी। तो फिर के हो गया? मुँह क्यां तै उतर रहा तेरा? मुँह तो उतरण का काम ही हो रहा है, आपने बेरा कोनी। अरे तो के कोनी बेरा? आज राखी का त्योहार है अर माँ भी उड़ै जाण लाग रही है। अर जब मन्नै माँ तै नू कही ना कि माँ शाम नै आ जियो, तो नू बोली, मेरे तो दो भाई सैं, मैं तो राखी बांध के आऊंगी। इब आप बताओ के माँ शाम नै कोनी आ सके? आ तो सके, तन्नै बेरा है, जाया बाद बोला बतलावा भी इंसान है, टाइम तो लाग ए जाया करे। अरे तू इन चीज़ां नै क्यों फील करया करे? तै कै बार तो समझा राखी है, इस बात नै लेके बैठ जा जब देखो जब भी। दुख तो होए है ना, मेरा भी भाई होता तो आज मैं भी चली जाती। तो इस चीज़ का किमे वो थोड़ी इलाज है, जो चीज़ भगवान ने कर दी वो तो स्वीकार करना पड़ेगा ना। हाँ, सही बात है। ठीक सै। देख मेरी बात सुन, कितनी बार तेरे तै समझा दी, इस चीज़ नै भूलने की कोशिश कर तू, ठीक है? समझूं मैं तेरा दर्द, मानूं दुख हो तेरा बहुत, पर फायदा कोनी इन बातां का किमे भी, ठीक है? ठीक है। खुश रहा कर। खुश ही हूँ मैं तो। मन्नै अच्छा ना लगता नू, ठीक है? ठीक है, कर लूँ मैं काम। के करे काम तू? मैं ये कपड़े जाण लाग रही थी अलमारी में। चल जा, ले फिर आज ही। ठीक है। अक्षय, ओ छोरे, मैं सबेर की बाट देखण लाग रही हूँ। एक तो बाहर ही आया अर आते तू भीतर बड़ गया। सैड दे आ जा, मन्नै छोड़िए तू। के हो गया माँ? के बात, तन्नै बेरा कोनी के? त्योहार सै, आज भी तू इतनी बारी आया है, छोड़िए बस अड्डा पे। इब तै नू बता मामा आड़ै नहीं आ जा? तेरे मामा नै टाइम कोन्या, और भी किते जाणा होवे है। शुक्र कर, अड्डे तै ही आ गया वो। तो तै भी देख लिया करे, उसका जी जले है, एक आधी बार टाल भी हो जाया करे। अच्छा, मैं टाल कर दूं? क्यों करूं टाल? मेरा तो भाई सै, जाऊंगी मैं तो। माँ, के बार बार मेरे रटन लगा रखी, भाई है, भाई है। जब भगवान ने उसका छीन लिया तो बार बार नू कहोगी तू? के बात, कहूँगी मैं तो। माँ, तन्नै समझा समझा के छिक लिया मैं, किसी का दर्द समझना सीखो, तै तो नमक छिड़के उसके। के लठ मार दी मन्नै उसके? और योड़ी बात तो कही जागी, बोलण तै भी गई मैं इब। इन चीजां पे जोर चाल्या करे के? रहण दे तू, निर्भाग तो सै या। के निर्भाग है माँ? उल्टी बात करण लाग रही। देख, मन्ने ही कहण लाग रहा है, मन्ने ऐसा किम्मे ना करया जो तू सुणावै मन्ने। तो माँ, तन्ने कदे उसका साथ भी ना दिया, ठीक है? देण लाग री। हाँ, घर में राख राखी सै ना। ब्याह के ला रखी माँ आड़े। तो फिर जिसका भाई ना हो ना, उसकी कोई इज्जत ना होया करे। क्यों ना होंदी माँ, किसी बात करे तू? सही ए कहूँ सूं। सही कहवे है, उल्टी बात करे जाएगी हमेशा। जगह जगह गाली मिले हैं सुणन ने। इसे नहीं कहूंगी तो किसने कहूंगी? घणी मेर ना लिया कर। सुण सामण तो ठीक है, कोई बात कोनी, छोड़ आऊंगा तने। कलेश ना कर आड़े। कलेश तो वा करवा रही है, उसकी बातां में आ गया जो तू। वा तो किमे कहंदी कोनी, ना जा कोई सी, बेरा पाट जा तने। यार ही। एक बोल ना बोलती तेरे ते, ठीक है? तू सिखा दिया रे, कौन सी कमी रह रही है? यही तो चाहो तुम, हाँ। वा भी ना बोले, अर पर मैं भी ना बोलूं। ले, हक की बात आ गई। इसा मन्ने के खोस रख्या तेरे ते? ठीक सै माँ, चल पड़ांगे, आऊँ मैं। हाँ, फेर बड़ जा भीतर। मन्ने नू कही है, मन्ने वार होवे, वार होवे, मेरे कान तो ध्यान ही कोन दे। ले, हर कमरा में बड़ जाएगा। देख लो एक बार फेर, मेरा तो कोनी जी मांग रहा। तेरा जी ना मांग रहा, इब आगे उन घर आगे आगे नहीं बकवास करण लग रही। आजकल खून के रिश्ते अपने ना होते, थम कित तै रिश्ता निभाण आए हो? मन की बात तो है यार, ठीक है ना, सही है ना, सब सही है, आजा। और जब उसकी सासू ने धक्के मार दिए तो फिर आप देख लियो, घर जाके मैं बताऊंगी। या तो मेरे जैसा है। हाँ। और उल्टे। क्या हो गया? गेट तो खुड़का लो, कोई आ जा। पागल है के? आजा, खुला पड़ा है गेट। अच्छा, मैं पागल हूँ? गेट खुला पड़ा है, इसका मतलब सीधे भीतर बड़ जाओगे। इनमें कोनी। ये काम ना करो, बेबे पाओगे, आजा। थम, हे भगवान, इस आदमी ने कित कित भुगतूं। जल्दी चल रही। आजा माँ, तेरे बहुत तावळ लाग रही है। चाह चढ़ रही है। चाह भी ना चढ़ेगा, बता। अरे मींह आ गया रियो, जल्दी चल। राम राम जी। बेबे। भाई तू आज भी पोंछी बेचता हांडै है के? ना, ना। अरे या कौन है? या तेरी भाभी। दोनों बेचा करोगे? सेवा वाली बात करे। साड़ी छोड़। तो भाई। कौन है? ये मेरे भाई है, हमारे गांव के धोरे का है। मन्ने तो ना देखा आज तक। मैं आप ते एक दिन जिक्रा करूँ थी ना, ये वही भाई है, उस दिन राखी देण आया था। अच्छा। राखी बेचण कोनी बेबे, बंधवाण आया हूँ मैं। अर तेरी भाभी ने गैल ल्याया हूँ, दोनों बंधवा के जावांगे। भाई, तन्ने बताई भी कोनी, तेरी भाण उरे ब्याह राखी है। इसी बात करे बेबे, मेरी कोई भाण कोनी आड़ै, ठीक है? उस दिन बेरा पाट्या ना मन्ने, भाई नू नू हो री तेरे गैल, और पड़ोस की हूँ मैं, तो भाण ए होगी मेरी तो। जा, मैं घर में आ गया। तो बोले तो फिर बैठ जाओ फिर। आ जाओ। बैठ जा, क्या बैठ जा? अरे किस मुंह तै आया तू उरे, हैं? किसी ने बुलाया था के? माँ। जान ना पहचान, मैं तेरा मेहमान है। तो के बोलण लग रही है? अरे सही बोलूं हूँ, तन्ने ना बेरा इनका धंधा ही यो सै। के धंधा माँ, बता तो दी, पड़ोसी गाम का है। फिर पड़ोसी गाम का सै तो सिर पे बिठाओगी या? अरे मेरा घर सै, मेरी चालेगी इस घर में। तो मनु तो देख ले, कोई गलत बात थोड़ी है। गलत है, राह चालता ने भाई बना ले या, के बेरा किसा सै यो? इसमें के बेरा पाड़ना? तू कम बोल, बहुत घणा बोलण लग रहा है। घर में कोई आया रहे ना, बेइज्जती नहीं करया करे। यो इज्जत लायक सै के? मुंह उठा के आ गया उरे। माँ, थोड़ी नू दिख गया इनका ब्योंत अच्छा है, आ गया अपने। मन्ने कुछ ना लेना जी, बस पोंची बंधवाऊंगा, चले जाऊंगा। अर काकी, पोंची बंधवा के किमे ना किमे दे के जावांगे, लेके कोन जावां उरा तै। थारे जिसे देण जोगे कोनी, लिया ए करे। आगी बात समझ में? जब बेरा ना हो ना, बोलना भी नहीं चाहिए, ठीक है? मैं और बड़ी बूढ़ी, मन्ने कोनी बेरा, तन्ने बेरा। के बेरा मैं, तन्ने बताइए। बताइए। उल्टी बात करे जा। मन्ने बेरा सै, नंगड़ सै ये, बंधवा के राखी, 10 रुपये दे देगा और कदे न कदे ना लाखां की चोट मार देगा। बस माँ, बहुत हो लिया। मैं आज तक चुप रही हूँ, कुछ नहीं बोली, लेकिन अपना भाई की बेइज्जती नहीं करवाऊंगी। जब यो मेरा भाई आया है आदर सम्मान तै, तो तू नू बेइज्जती करेगी इसकी? किसा भाई? आजकल तो ना सगा भाई भी भाई कोनी होता। यो सारा पीसा का खेल सै, उन्ने की मारी आ रहा है यो। बस काकी, बहुत हो गया है। जब किसे बात का नहीं बेरा हो ना, तो इतना फालतू नहीं बोलना चाहिए। और के पीसा पीसा लगा राखी है, इसतै घणे रपिये, इसतै घणी धन दौलत का ठोकर मार राखी है इसने। और जब यो इसी गरीब वाली जिंदगी जीण लाग रहा है, और किसे दूसरी भाण की जरूरत ना है इसने। अगर इसकी भाण लोभ ना करती ना, तो इसका खुद का भाण है, पर ये जमीन जायदाद, अगर इसकी भाण इसकी जान मांगती ना, तो वो भी राजी राजी दे देता। पर उसने अपना हिस्सा मांग्या, भाई ना चाहिए था उसने। अरे इसने रिश्ते नात्या की इतनी कदर थी, इसने सब किमे उसने दे दिया और सारे रिश्ते खत्म कर दिए। और कही थी मन्ने, जब इसने जिक्र करा ना इसका, तो मन्ने कही थी, खून के रिश्ते अपने ना होते, तो कड़े बाहर रिश्ते बनावे है। पर ना, जाऊंगा, उसका भाई कोन्या, मेरा भाण कोन्या, पोंची बंधवा के आऊंगा। आ गया, करवा ली बेइज्जती। बेटी, इसकी कोई गलती कोनी, मेरी गलती है। मैंने सोची जिसा दुनिया में हो रहा ना, उसा ही होगा यो भी। बहुत बड़ी गलती होगी बेटा, मैं पहचान कोनी पाई छोरा ने। बेटा, माफ कर दे। भाई, भाभी, मैं माफी मांगू थारे तै। मन्ने ना बेरा था, मेरे कारण मेरी माँ थारी इतनी बेइज्जती करेगी। इन सारी बातां ने छोड़ो, थम बैठो आड़े। माँ, इन्हें चाय पानी बना दे, अर तू जा, थाल सजा ले। अरे बेटा, तेरे माँ बापू कित सै? काम में है जी वो तो। अच्छा। सुनो। हाँ। वो राखी तो कोनी, एक बार राखी ला देते बाजार तै। जाके मुझे एक बार। बैठे रहो सैमल पे। राखी का काम संभाल, गेट बेचा। लो। आजा भाभी, तुम। या हमेशा ने एक चीज ने तरस्या करती, वा खुशी ने आज थमने दे दी। हाँ बेटा, मैं तो आप नू कहूँ, इस जैसा भाई है ना, सब ने मिले।